नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर आज के नवा वीडियो में तुहर मन के स्वागत है संगवारी हो। संगवारी हो, बहुत दिन हो गए संगवारी हो, 5-6 दिन हो गए करीब व्लॉग नहीं बनाथन संगवारी हो। आजकल मैं काम में जाथों संगवारी, कुछ वीडियो वीडियो या रील उल बनाए के कोई मने नहीं करे, घरे में नहीं रहो ना दिन भर। और संगवारी हो, हमन आज एदे जामुन टोरे हन अपन बारी के पेड़ के। अभी थोड़ा थोड़ा कचलोइहा है संगवारी हो एदे, बाकी एदे। जा तो आमा है किथे, जाना। आमा है? हो। इसना वाला आमा है। जाना। संगवारी हो, तुमन ए सीजन के आमा खाए, आमा ही तो, जामुन खाए है कि नहीं बताहा। ये दे हमर घर के हाँ, सारा टोरे। अतका कन टोरे हैं, अउ टोरे रहे ना, अउ खा डरे संगवारी हो। और संग में एदे छिंदी है संगवारी हो। जाना आमा। छिंदी लइस हवय एदे, एक झन लड़का है, त मांगे हम। अउ हमन जाबो। हवा। कैसना आमा है? जाना देख ना आमा। जान पूछ। मोला पूछ किथे। त एक आध ठा जामुन खा ला मैं। नमक के साथ जामुन अच्छा लगथे संगवारी। भाई से सैकड़ा आमा ले कहाथे, का करबो? आमा कहाथे कि? का साग रांधथे? फेर अम्मट हम बना देच का? क्या? नहीं, लेकिन तैं नहीं बना को तेरे मही वाला। हवा अउ तेल ला बनाहूँ शाम का ना। अउ बचा दे। हाँ, तो बारीक टोरे रही बहुत सारा ते बचे गए। अब बाजार ले भिंडी लाना बंद। एखर जगह हम करेला ला लेबे। काबर संगवारी हो, वाह दे हमर भिंडी के लगे हे बारी म, अतिकन टूट जथे। तेल आज जादे चरचरात हवय, घाम हे ना। जामुन पेड़ देखा संगवारी हो हमर, वाह दे हमर घर के सामने भी रोड के तीर में, वाह दे थोड़ थोड़ पाके संगवारी देखत हूँ। यहाँ दे अंदर में ही। वाह दे। और संगवारी हो, आजकल बिकट पानी गिरत संगवारी हो, हमर एती, तुहर एती पानी गिरत कि नहीं बताओ। संगवारी, ये दे शाम कन कल पानी गिरिस बिकट, अभी थोड़ा बदली नहीं हवय, लेकिन घाम भी इतना ज़्यादा नहीं लगत हे आज। एक झांस हे संगवारी, ओ म लगाए के बजाय दे म लगा दे हव, एमा ले जल्दी गरम हवा ला बाहर फेंकी के। ठंडा हवा जब लेना रहिथे त ए पार चला रखन संगवारी हो, दोनों वाला है ना, 2 इन 1 है त ए पार ओ पार दोनों पार हवा फेंकथे। अउ का चीज बढ़ात हस? दाल बनात हस। काखर? अम्मा बर। ये खाबो। मोटा जाबे अतका ल खाबे त। एमा थोड़ी मोटा है जान। त चुकंदर में। हाँ ना, जाथे नहा जाओ भैया, का मजा। का धरे हो? कुछ नहीं। बंद रहिस हे। त अभी चल के धनिया कोना नहीं होता है। मैं नहीं जानो। हैं? ओ पाली लइस होही कल बाजार। ई दादा, पेप्सी है तो जमे नहीं है, दे पानी पानी है। बंद रहिस हे, इतना टाइम भात या करे हन रांधे हन त पन्नी फेंक दिस का। टमाटर लहसुन। मिर्चा त खदान हवय। वो जे सरत हे ते नाने तेन ह। मिर्चा ल डारे बर नहीं। अभी तो डाले हन। भूख लगत हे अब। तोला रोज लगथे संझा बिहान। त काम करे हन त नहीं लगी। का काम करे, कुछ नहीं करत है भाई। आही तो खिलाही तब बने लगही।